कि जिस जग में मैं तू आया है, कि जिस जग में मैं तू आया है, यह तो एक मुसाफिर खाना है। जना जग में हमने सवाल बनी एक मुसाफिर खाना है। जना तर हमने सखा संबंधी के यहाँ एक दिन खातिर जानिए चलावे नहीं सब उसी पृथ्वी है। कहल गई बा इसे कहल गए बाहो कि जिस जग में मैं तू आया है, यह तो एक मुसाफिर खाना है। जय हो जय हो जय हो। रात भर रुक कर भगतो कल सुबह सफर को जा। जय हो जय हो। कि जो भी करना है कर लो यहाँ, बात आज कल की है। कि जो भी करना है कर लो यहाँ, बात आज कल की है। जितना कुछ करे के बाद 4 दिन में करे के बाद कहना हो कि 4 दिन के चांदनी फेर नहीं। 4 पल मालूम बा ना, 4 पल मालूम बा। लड़का जवानी बुढ़ापा तो 4 दिन के चांदनी फेर नहीं। कहल गई बा कि जो भी करना है कर लो यहाँ, बात आज कल की है। 4 दिन की चांदनी जाने घंटों कितने पल की है। गोस्वामी तुलसीदास जी दर्शौले जय हो। कि राम राम भजो रे भजो, कि राम राम भजो रे भजो, कटी जाई समैया निर्दया ई जमाना बा। कि राम राम भजो भजो, ई जमाना बहुत बेरहमी बा, बहुत निर्दयी बा। यहाँ केहू के केहू नहीं खे, केहू केहू के नहीं खे। कहल गई बा कि राम राम भजो रे भजो, राम राम भजो रे भजो, कटी जाई समैया निर्दया ई जमाना बा। कोई न पूछवैया निर्दया ई जमाना बा। कोई न पूछवैया निर्दया ई जमाना बा। राम राम भजो रे भजो, राम राम भजो रे भजो, राम राम भजो रे भजो, कट जाई समैया निर्दया ई जमाना बा। कोई न पूछवैया निर्दया ई जमाना बा। कोई न पूछवैया निर्दया ई जमाना बा। कि जेकरा ला कमाइबा काम में न आई। ये दुनिया में सब केहू देखता, सब केहू देखता, सबके घर में हिसाब बा। जेकरा खातिर हमने अगर कमाए उहे आगे चल के धोखा दे दिए।
कहल गइल बा जिकरा ला कमाई बाउहे काम नहीं आई माटिए के देहा माटी ये में मिल जाए जिकरा ला कमाई बाउहे काम नहीं आई माटिए के देहा माटी ये में मिल जाए कहले आदमी से आदमी बा आदमी से आदमी अब भइले बेरैया यहाँ आदमी के आदमी चिन्हत नहीं थे आज तू मैं हो जाई शाम को छुड़ा ले लो खोज ले हमने के बगले में छुड़ा मार ले भाई भाई के छुड़ा मार ले कहल गइल आदमी से आदमी बा आदमी से आदमी बा भइले बेरैया निर्दयिया जमाना बा कोई न पूछवैया निर्दयिया जमाना बा कोई न पूछवैया निर्दयिया जमाना दोसरा के कमाइल खाइल देखी जानी जरा दू दिन के जीना गीबा के काम करा कहल गइल बा दोसरा के कमाइल खाइल देखी जानी जरा कहे के तो ना चाहे चाचा गांव समाज में सन बहुत आदमी हो पीछे की ओर अगर रहम ना तो कहिए कि भले पीछा कितना आदमी के खलेला जरेला लो तैका से आगे निकलब ना कोनो लपेचा लग जाती तैका से आगे निकलब तो कोनो लपेचा लग जाती दुनिया यहाँ तक बा कहल गइल बा दूसरा के कमाइल खाइल देखी जानी जरा दू दिन के जीना गीवा के काम करा जेकरा के मन बया जेकरा के अपन मन बना उहे कसाई खातिर काम आवेला कहल गेल बा अगर दोस्त एक जगह हो जाए दोस्त चल दी है दोस्त बाजार करे थोड़ा सा गलती हुई चल आज तोरा के घरे बतावत चल आज तोरा के घरे बतावत बाजार में दोस्त करी है कहल गेल बा कि मुख में राम बगल में छुरी
मुंह पर हित बन के रही टाइम आई तो केहू केहू के ना हो कहल गइल बा जिकारा के मन बया जिकारा के मन बयापन जिकारा के मन बयापन उहे होई कसैया निर्दयिया जमाना बा कोई ना पूछवैया निर्दयिया करनी के फल तोहरा आगे आगे आई जैसन कर्म करके जैब दुनिया उहे गाई करनी के फल तोहरा आगे आगे आई जैसन कर्म करके जैबा दुनिया उहे गाई और लास्ट कहले रवि मस्ताना कहे रवि मस्ताना कहे रवि मस्ताना कहे बात ये सचैया निर्दयिया जमाना कोई ना पूछवैया निर्दयिया जमाना